अपने आप के मारते मारते मर जाए। पापा भैया ला तोहरो चिंता फिक्र होता नु। बेटा बता मैं ना लागी मर जाई तो श्राद्धो तो करे में रुपए खर्चा होई। मने अभी जिंदा बा ओकर टेंशन नहीं खे। बियाह के बदले ओकरा श्राद्ध के बारे में सोचे लगला। ऐसे ने हम ओ दिन तोरा मुंह में मुतले तैयार रही। हनु अरे ना हो मारते मत मर जाओ। का हो भूला भाई तोहर बेटवा अपने आप के काहे इतना मारता? एकरा हिस्टीरिया की बीमारी धइले बा का? बेटा हमर पागल हो गल बा अपने आप के मारते मारते। हम लोग के पागल हो गल बानी। अब तू भला आदमी के बचा लेकिन यहाँ से चुपचाप चल जा ना तो तोरो के मारत मारत पागल बना दे साले। प्रणाम भूला जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। हम मकरा मिसाइल कुकुर भुक्का से आयल मानी रगो लइका देखे खातिर। यार सारा काम करो। सारा काम परल बा नौकर साला खड़ा होके वहाँ गोजी भाजता। रहुआ लोगन केकरा कहला पर हमर लइका के देखे ही नहीं आ। अगुआ डबर दलाल नहीं खन उहे लेके एलन हां। डाबर दलाल किनी बात सरवा। प्रणाम भूला भाई नुकाए ले से रनी है कि कहीं रहुआ खिसिया के मारे लागम लेकिन हमकी फाइनल रिश्ता लेके आयल बनी कोनो सार के काटला से ना कटाई। कारे सारवा डबर दलाल तू इतना लात खाए के बाद फिर तू रिश्ता लेके आ गेले आ कैसे मान ले कि फाइनल रिश्ता बा? कितना गंदा कपड़ा पहन के आल बा बाप ओकर। ससुर को हम सुअर ज्यादा लगाता। सुना बहू हे कपड़वा पर मत जा तो मुंहवा से ज्यादा अपना धोतिया के अंदरवा के झटवा साफ रख ले। ए बुढ़ाऊ सुना ना जना लइकवा के देखे आयल बरनु उ लइकवा के हम छोट भाई हैं आ तई का कम बतिया ना तो हम कुटुम लोग के सीधे लाड़ से हाकी। ए बउओ ई सब जान पहचान ना भेला के नतीजा बा। रउआ झाट साफ बा हम नु देखले बानी ई लोग का जाने गेल। भूला भाई टेबल कुर्सी लगवाई आगे के बातचीत होखो। हाँ नीचे का है चलो छत पर टेबल कुर्सी लगा दिले बानी। चलो चला अब बातचीत करे से पहले तनी नाश्ता पानी हो जाई त ठीक रही काहे से कि बोलहूं बतिया में त दम लागी। ए माधव छोटे तू बीच में काहे टुप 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 करता रे कोनो यहाँ मार करे आल बड़ी की दम लगी। मानता नहीं कि भूला भाई छेछड़ा बाड़न लेकिन इतना छेछड़ा थोड़ी बाड़न कि भूखे भेज दियन। ये तो हम कोनो गलत बात माधर छोट जाई दी लइका बा। नाश्ता तो हमर छोटका लइका लेके आवते होई लेकिन हमर मांग कितना बा डाबर दलाल तो बताइए दिले होई। अरे हाँ सारा बात हम क्लियर करके आयल बनी। अब हमरा देह में उतना शक्ति नहीं खे रउआ से पिटाएला। रउआ 100 से देह पैसा लखा खुआल बनी। काहे बानर लेखा कुदले बरा मर दे आदमी लेकिन अस्थिर बैठा ना। ई रहल नाश्ता। भैया नाश्ता में रोटी ले अइला हउए छूछे। हाँ तो बात पूरा हो जाई तब नु सब्जी आई। साल भर से ये तो होता कुटुम सरो से आवता खाता पियता लास्ट में जाके रिश्ते पे हक देता। तोहनी का बतिया तले एगो रोटिया में से लावा चिबाई। ए बड़ी माधर चोदबा हो ई कौना माधर चोदबा के लइका बा मकड़ा भाई। हां हां हमरे लइका हा ते मुंह से मार के डबल दलाल न तोरा इसमें गुआ के मुंह में लाल फास में कामो ना लगाईली। ए कैसन बात करता नहीं महाराज टाइम तो लगबे करी टाइट करे में। ए ई कथी टाइट करे के बात करत महाराज। ए हट ना हट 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 कथी सर काम के बात बतिए ना सर लड़ो जूजी वाला बात बतिया बड़े ओ दिन सर तू पिटा ली। लइका बुलाओ जल्दी। यस रउआ लोग के कहे के जरूरत ना पड़ी। नाम सिलेंडर कुमार काम कुछो ना तहियो राजा लेके बैठ के खाई ले। प्रणाम। खुशी रह। रंगदार लगत रे भैया रंगदार। देखू अब पसंद करू। लइको तो कुछ ज्यादा स्मार्ट लगता। स्मार्ट तो बा का कहत र हां कदी ओके करो लइका तो हमरा पसंद बा बाकी लेन देन में हमरा कुछ दिक्कत बुझाता। का रहुआ लेन देन से क्लियर कर दिया। देम त ना लेकिन लेम हम लेम आ हमर लइका ली आ लइका हमर काली उ त रउआ बुझते बानी। ए महाराज बताई ना काली गाड़ी गारली क्या कर भाग भाग चोदना खाम रोटी। ड्राइवर दलाल जी हम गाड़ी मोटरसाइकिल के बारे में बात करनी। अरे ई माधर मकड़ा भाई काहे नहीं बतियाता ई। अरे हमर सुस्त लार तो इधर सुस्त रह ना रे कि रिश्ता फाइनल हम कहली। 4 लाख से बेसी मत मांगी है ना तो यो सरवा से भाग जाई। अब भाग जाई तो समझ ले पापा तोरा के छाते पे से उठा फेंक दे।
हम एक बार बोलम और फिक्स होकर के चाहिए हम लेम 40 लाख भूला जी हमरा उतना सकान नहीं खे हम 10 बार देम। ए महाराज बेटी के बियाह गांड बेच के करे के फिर बनी क्या? अरे इनका कहे के बोल मत होते तुम बोलता 10 बेर गाड़ देवे जाइबो बोले के लूर बार नहीं खे त लोंड बोलले पर आ इनका कहे के मतलब बा कि 1 लाख के गाड़ी 10 बेर दियो 10 लाख का बाबू गलती कहता है ये फाइनल बा फाइनल समझी 10 लाख में पूरा ओके बा। हमरा से बिना पूछ ले ये तो तू हमार लार बारा गान में दम तो कुछ बोल के दिखावा था के लेखा मुंह फाड़ देता नहीं बिना मतलब के बीच में जो रह के हे कहले बारा सारा निकाल दे। देखल जाओ रिश्ता में हमनी के कोनो दिक्कत नहीं है ना दिक्कत बा पैसा कौड़ी में सब ठीक बा का बाबूजी तो समझी समझी गले मिलू बिल्कुल गले नहीं है मिले के जाओ पहले ब्याह की तैयारी करूं चलो कितना खुशी के माहौल बा। चलो साथ में चला और मांग 8 लाख रलक 10 लाख दिवा देनी 2 लाख हमरा चाहिए। कति दूर है कति दूर रिश्ता काट दियो का चल 1 लाख मिलता हूँ ठीक बा। फिर हमरा से बिना पूछ ले और बात तरह से पूछी तू कति भरे रे कति भरे अरे भाई हाँ हाँ तोर शाम के काम हो जाई। हाँ चल ठीक बा का रे का करते रे हमारे छत पर आए पूरा जीट बूट झर ले बारे। अरे भाई कल हमारे भाई के शादी बा सब गोड़ा भोज खाए आ जाइए ये कहे यार नहीं है। अरे भल बहन के बियाह कैले है फिर जाते रे भाई के बियाह करे इतना पैसा आवत कहाँ से हो कहाँ से कमाता रे कम से कम हमरो को बताओ यार घरे लाज जूता खाते नहीं बिना मतलब के। अरे भाई तू तो जानते बारे कि हमारा घर में सब कोई कमा ले लेकिन हमारा पास एगो इनकम के सेकंड स्रोत बा। सोर्स कैसे? अरे भाई हम बिनोमो पर ट्रेडिंग करी ले। बिनोमो ई कहा? अरे भाई ये भारत के सबसे ट्रस्टेड ऐप बा तोरा के ट्रेडिंग करके दिखाई। देखा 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 ई देख देखा बउओ सबसे बढ़िया दिन फ से फागुन के बा। अब तू बतावा 100 से सक्षम बारह की ना। चाचा सामने एक और लड़का के दिन फाइनल होता। हाँ हाँ वो बढ़िया लड़का नहीं खे ओकरा लाखवा मरले बा सीधा चलू। देखी पपीता पासवान जी हम चाहतनी कि होली के रंग लड़के के मुंह गाड़ में से छूटे से पहले शादी के बंधन में बांध दी। रुकिए हमारे छाटों ने बांध दी। पहले ये बताइए हमको दहेज कितना मिलेगा? कथी के दहेज रे? दहेज देवे के रही तो करिए के ना सकती अही लोग कथी के ले बारे सोच कराओ अपने के परिचय। ए बाबू ए पीला उरे बड़ा का तो तोरा आदमी नहीं के चिनात ई तो हर सार बारन हस होके वाला सार बारन तो पूछो ना गाड़ दिहन। तोरा कहे के मतलब सारा लोग गाड़े देवेला। अब आंटी मुंह मांगता मेहमान के अगर पीले हुई तो मार के मुंह में गुल गिरा दे। पीले कथी होई वो तो सुबह रही से दिन उतरे खुशी में पी के टोर दोगला चोद दिन उतारे के दिन ई हाल बा तो बियाह के बाद का हाल होई? पिटाए दा सारा भैया के रिश्ता कट रहा है पापा। कहो पपीता पासवान तू तो कहले रहला लइका गरीब बा अनाथ बा बेसहारा बा लेकिन दिल के बहुत शरीफ बा तोरा बेटी के बहुत खुश रखी यही से अगुआ साला जरे तेरे पिटा तो रहले बहन चोद। अब वो से चल हम अपने लइके देख के बियाह कर लेम बबिए के। साले लोगन के 4 लाख रुपया में बढ़िया घर बढ़िया खर खानदान करिया कोया लेखा लड़का मिलत रहे तो महकत रहे आ बगल में सुअर के गाड़ में चुमा लेला के बाद सवाद बुझाइए गेलो का पापा। बउओ अंदर के बात तो बंदरो ना जाने अब ऊपर से दिल दरिया होके आ नीचे से गार समुंदर होके तो के था लगा दी आए। तू पपीता पासवान अरे तोहरा ला तो हम एके गो बात कहम। हां कहां कहां तोरा मेहरारू के चक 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 चक। पपीता जी ई सरवा बहुत हरामी लइका बा एकरा हम बहुत अच्छा तरीका से जानी ले। ई चौक चौक उल्टा बोलता चौक चौक के सीधा होई कोच कोच यानी रउर मेहरारू के कोच कोच। गांव भोसे भोसरी वाला भूला भाई तोर बेटवा दोस्त से दोगलाई बतुआता कि ना कहीं हम ओ से आन क के एकरा गांव से गान में लार धास दी
कौना शेर के परी ई त तू ख से खूब बनिए से जानत होब। याद बा 100 से सत्यनारायण जी के पता पूछले रह त क से का हाल कैले रही ना सुनबा ना सुनबा लेकिन बाबू मेहरारू के क से जवन गंदा बतवा कहलो हो ओकर हम आन धो ले रहनी हो। अच्छा आन खत्म हो गए होके तो जा लोगन हमर बेटा 10 लाख में बिचा गेल टटक के आ कुटुमो सर लगा सबसे हट के अमाधर चुदवा से 10 लाख रुपया देवे में तइको नखरो ना बनेलक हो। सुनावा तो सरवा सा वो 10 लाख देते तो चाहता कि हमनियो से 11 लाख दे के अपना ली। हमर लाड़वा ना हाँ तो ना देबा तो लाड़ पे पा दो। लेकिन गरीब लोग ला हमेशा हमनी लगे एगो दरवाजा खुला रहेला। अरे वो 10 लाख रुपया देता नु तो उन्हीं का 11 लाख रुपया दो ओकरा बाद देखा ओकनी कैसे लाड़ से टेल के हटा देता नी आ उहे लाड़वा धले तो उन्हीं का आ जा काफे पे चाचा सुन ले कथी बड़ा चला आई करिया लइका पर इतना गुमान करिया के साथ साथ हमर लड़ियो लागेला। अरे सुना भूला भाई 4 लाख रुपया एगो मोटरसाइकिल तय रहे ओकरा के गोली मारा अभी 5 लाख रुपया एगो मोटरसाइकिल दे हम जेकर बात एगो ओकर बाप एगो बोला मंजूर बा। पापा कल 10 लाख वाला कुटुम लगे जाए के बा तैयारी करा साला घर गंदा हो गल बा घर के साथ साथ लोगो गंदा बाबा हम चल। अच्छा बैलंट भाई चिंता ना करो हई अभी पास पपीता पासवान जिंदा पारन तोरा बेटी के हम कहीं खपा दे मतलब की करो साथे खपा दे। हाँ ढुकी ढुकी सीधे ढुकी लड़की के घर देखा तारी भूला भाई मेन हाईवे पर बा। बाप रे बाबूजी घर सक सरवा 10 लाख रुपया एक बार में उझिल दे कम लम्बा चौड़ा बा घरे घर आ गेलन सो चाचा खाना नाश्ता इतना टाइट खियावे के बानू कि लड़की में तेके दागो रही नु तो केहू लेखा ला जाइले हो कह देबे सो। प्रणाम प्रणाम बस हो गेल अब हंसते हंसते कहीं दांतवा बाहर ना आ जाए। बड़ी दोगला लइका बा हमार। अच्छा दोगला होख चाहे तेगला अब हमारा बबिया के देवर लगी हन। ए काम का बात बतियो ना काम के देवर लगी हन हमार जुजुआ लगी हन। हाँ हाँ आराम से अभी नाजुक रिश्ता बा ज्यादा हिलडोल वाला बात बतियाई बस सील टूट जाए। तो कहीं लोग नाश्ता खाना लियाई खस्सी मुर्गा मछली अंडा लंडा सब बा। अरे नाश्ता पानी तो होबे करी मकरा मिसाइल जी रघुआ पहले अपन सामान देखाऊ सामान देखला के बादे हमनी के खाना पीना खाएं। चाचा हो मछली अंडा के बारे में कौनी है तो तोर मछली अंडा के बारे में नानू सोचा था। बउआ जी कथी सामान देखम हे ठंडा का दिन में गरैया सुटू के झींगा हो गल बा। अरे मकरा मिसाइल भाई काहे ऐसे बोला था नहीं रहुआ। अरे इनका कहे के मतलब बाकी बबिया के बुलाए ये लोग देखस। हाँ माल देखला के बादे न कोनो काम होई। काहे लाई सरवा के लेके अइला ई साला रिश्तावा काट देतो। बउआ माल कहता रह लड़की ना कह सकत रह। अरे चाचा रघुआ लड़की कहीं हमनी जर जवान था माले कहम। बउआ जा बबिया बोला लावा। ए बुरी बैठ ना एतै नु आवत हौ। आओ बेटी बैठा है लोटिया तो हम रख ली। अरे मुंह काहे तोपले बारी कहा ना उघारस की हमनी के देखी कथी मुंह कब से हम खून घोट रहल बानी। बबिया तनी घूंघट हटा दो देखो लोग। कौन सी लड़की है भाई? पापा ई तो बेहिसाब करिया लागता घर में जाते अनहरिया लिया दी। ओकरा रंग पर मत जा कटिन देखा मुंह के पानी कितना बढ़िया बा घर में रहे लगी तो साफ हो जाई। तो अभी कहाँ रहेला बताएं बबी का नाम बा तुहार?
अरे पापा गाड़ी के हंडिल में मिठाई टांगल बार, चलो ना लेके आवल जाओ। हाँ हाँ चलो पकड़ू डबल दर। भूला भाई दुनू बाबू कहाँ चल देला? भाग सरवा बेलौज बेटी के बेलौज बाप। पैसा अपना कार में ठूस। बड़ी बेलौज बानी रउआ लोगन, इतना कुछ होला के बादो बोला तनी रउआ लोग इनके नहीं खे मौकत। पहले बेटी के संस्कार दो। बेटी चोद। सत्यनारायण जी अब रहुए कोनो लॉ से लॉ घाट लगाओ कि कोनो अगुवाई मिलो। कुछ दिन के बाद खरवास आ जाई तो 1 महीना गारे लिवा के खाए पिए के पड़ी। बताओ। अच्छा टेंशन मत ले, एगो बागर लड़की देख ले बानी, तू कल्ला 18 लड़का देख, लड़की वाला 18 पैसा देवे ला तैयार बा। अब हमरा बड़की भौजी के पुरनका यार बा। का हो भाव से भूला भाई, लड़की तो पैसे पसंद नहीं है बेल हुई। 10 लाख रुपया फेंकल थोड़े बाकी केहू दे दी। आवा तू पहले उठना पान खा। आवा। लड़की देखे घेरा ले तो लड़की वाले का कहलू? अरे सत्यनारायण भाई पैसा तो मोट देते ही रखा, लेकिन लड़की पसंद ना आयल। काहे पसंद ना आयल? अरे सत्यनारायण जी लड़की करिया कुछ कुछ तावा तो रहले रलख, ओकरा बाद अपने मने नीचे ही से जवाब दे देलख। नीचे से? हर तेरी भूला भाई कितना बढ़िया बैलांट 10-5 लाख रुपया एगो गाड़ी देत रहन तो ऐसे हरक के भगला जैसे कि उनकर गाड़ महक गेल होके। तैका मुंह संभाल के बतिया चाचा, ना तो यही जगह बच्चा गिरा दे। ये बोलिया कि इनका भाई के हमार लाड़वा बियाह हो जाता। हमार लाड़वा तू तो नानू दल भूला भाई। चले अरे पपीता जाए दे, चुप हो जो। ताई का पिनपिना हा जो बैलेंटो के कल घरे ले आओ। 5 लाख रुपया एगो बाइक दो तनु फिक्स कर दो तनी। ओकर लड़की नीमन बा जो। एगो जर्दा बन बनाओ, मार के गर्दा तो उड़ाइए दिल बन। का बार पिटे बे? गाड़ी तोहर हौ। गाड़ी तो मुंह से बोल ना बुरी। काफी हेंगे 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 इशारा कइले बारे। ले जो। तू कहिया सुधर? हम तो ये सोच में पड़ा रही। भाई बिस्कुट खा, बढ़िया सोचबो। अरे पान बड़ी जल्दी बनाओ ना यार, कितना लेट कइले बारे। अच्छा पापा, मान ला भैया के बियाह होइए गेल आ हमर होइए जाई, ओकरा बाद तू का करबा? हाँ हम लोग सबसे गांव लेवा के अपन जिंदगी काटाम। भाई मर्दे इतना बने से बतिया था तो तू फालतू काहे बतिया तेरे मर्दे? दुनूरा के शादी हो जाई, दुनूरा अपना मौगी के तरफ्ती पे लेके घूमबे, ओकरा बाद तू हमरा के पूछबे। काहे लखा बतिया तेरा पापा? मान ला झाट पाक जाए तो ओकरा के लोग जंघिया से तोपेला कि ना? तोपेला तो वही लेखा तोहरा के तोपम। प्रणाम समधी साहब। प्रणाम। संधि बोलवानु दनी कौनो बहन चोदवा के हिम्मत रहे रिश्ता होखे से पहले संधि बोलवा देवे के। आ तू पड़ल हो फुटवा भोसरी वाला डाबर दलालवा के फेर में। ऐसा मत बोलू पपीता पासवान जी, मेहनत तक वो सारा बेचारा करते रहलक। अच्छा अब रिश्ता होता त रउआ खुश बानी नु। अरे सरवा कोना दुनिया में चल गए बारे? ई लोग के नाश्तो करावे के बा। अरे समधी साहब नाश्ता से पहले चाय पिया दू। चाय है रेडी, परेशान मत होइए सार ससुर डैडी। या पापा अब तो जीजा जी स्टाइलिश हो गेल हवा। आ इनकर बोलियो गोली मारता। चाय पियला फैसिलिटी में बोल। अंकल डैडी जी लोग चाय पियल जाओ। अंकल रेडी जी। साला तू हमरा अगुवाई में हाथ काहे लगैले? अरे 2 साल से मेहनत करी हम माजा मरबत तू। ए डबर दलाल, एगो बियाह ला तनी दुनु आगु आप सब कर के मर जाबे का रे? हम मरम। ए छोरे के हमर बियाह तू करी, छोरे के ना छोड़ा। ए दस से डबर दलाल ई गौ से गुंडाई होता हो। नहीं होता। सबसे सराऊ ए मां से माधव
चोर चोदऊ अगर गाड़ी देला नु त बिना माथे मिसले तोरा गार में घुस जाए। साला तू हमरा अगुवाई में काहे घुसले अरे? आ डबल दलाल ये रहुआ गार में कांदा बियाह करावे के तब न पपीता बसन पेटिया वाला के बना के लियाल बा काला छोड़ ना तो हम किसी आ जाए। सुनी ना खिसिया जाम नु त हमर बारवा उखाड़ के गतान बांट लेम। ए डाबर दलाल जी तू ई बात के तही खत्म कर। आई बियाह पपीता पसंद के करावे द। आज से तू हमर लड़की खोजले स्टार्ट कर जा। ए हट बात नहीं का समझत एमे हमर मान सम्मान के बात बा। हमरा हरवा के बात बा हमरा के ये गिरा के गू बना देला मार के तो में हमर मान सम्मान बचल हो। समधी साहब लगाता ई दोनों अगुआ के घर कटोल में ई बियाहवा कट जाई का? काहे कट जाई जब शॉट के ले बा देख पर रहू ले पर हमरा आ बाकी अगुआ लोग अब लात पपा दो। ओए ई तो साला झाट से झूले वाला बात हो गेल। एगो काम कइल जाओ दोनों गोरा दोनों तरफ रहल जाओ आ मिल बांट के खाइल जाओ। ससुर जी जब सब कुछ फाइनल है तो पैसा कौड़ी दीजिए और दिन फाइनल कीजिए। है आप रहिए ना आराम से, आपके कहने से भी दिन उतरवा देगा। पैसा कौड़ी के इंतजाम होगा तभी ना दिन उतरेगा। ए रउआ तो दूल्हा बानी रउआ तो कुछ बोला ही केना चाहिए। दूल्हा के चुल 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 कहले बानी। अच्छा पैसा ना कौड़ी सलाम करे छोड़ी जब पैसा नहीं खेता लार बला 2 रुपए के माटी कोले बारा। माने बाबू मरिहन त बैला बिकाई पहले पैसा कौड़ी से मजबूत भेला के बाद नु केना सौदा खरीदे निकले के चाहिए। ए हमने के गर्जू समझ ले बस। हां 1 किलो चीनी मंगलो नहीं चाय पियावेला हमरा लागत साला चीनी को पैसा बर्बाद होई। ऐसा बात नहीं है कि खाली हाथ आयल बानी। 11,000 रुपया बा हमरा पॉकेट में। बताओ लोगन 11,000 रुपया लेके आयल हुआ रिश्ता फाइनल करे हई बिल्डिंग वाला के दुआरी पर। इतना रुपया हमने तीनों बाबू दारू पी के हफ्ता में मुंह दिले। इस साला जोश जोश में कुछ बोलो होता बिहार में दारू थोड़ी ना चालू बा कि पियो। भोइला भाई लइकावा तोहर बाप है कि तू ओकर बाप बरा? ई हमर बाप बारन। अगर रिश्ता जोड़ल जाए सत्यनारायण जी त तोहरो बाप लगी हन। हमर बाप कैसे लगी हन बतावा तू। चल अरे दादा तोहरा के बोले के आदेश कौन देले खरे? अगुआ जोरे आयल बारे कप चाय मिलल पिएला तो चुपचाप सही गलत बैठ के देख अपन विचार देला तो सरहू कचार के हचार दे। पपीता बाबू इतना अगुवाई में गई नहीं जहाँ गार मरा के ना बतायल तो उसे बच के निकल गए नहीं लेकिन आज ही लड़का हमरा के उठा के पटक देलक। साला हरामी दोगला कसे कुत्ता के बच्चा लार पापा तो शादी बियाह चलू सत्यनारायण जी। रुकी 1 मिनट रउआ बेटी के बियाह फ्री में करे के बा। हाँ सत्यनारायण जी करियन सत्यनारायण जी के फाइनल करू। हम तो सोचे तो रहनी बेटी के भगा दी ना तो मुआ दी। ऐसे अच्छा बुढ़ाटे ठीक बा कम से कम सत्यनारायण जी 20 साल जिया नु। चली क्या के नामे लाड़ होई